हठात बदलीगला पाग धला धला आकाश रे माड़ी आसिला कला अंधार। दर्शक बंधु देखु देखु कईटा मिनिट रे अंधार होइगला सारा भुवनेश्वर। घड़घड़ी बिजुली सहित चमकिला जेमिति आकाश। आउ देखु देखु कुआपथर सांगकू माड़ी आसिला वर्षा। हाँ दर्शक बंधु कईटा मिनिट रे अंधार होइगला आकाश जेमिति उदुदिया खरारू सीधा राति होइगला पूरा भुवनेश्वर। आउ देखु देखु ढो ढो करी वर्षा काची देई गला। वर्षा सांगकू कलाहांडिया मेघ आउ ता सहित घड़घड़ीर गर्जन सहित एबे उठुची पड़ुची सारा भुवनेश्वर। भुवनेश्वर समस्त अंचल रे एबे वर्षा सांगकू कुआडे बिजुली मारुची आउ ता संगकू वर्षा सहित कुआपथर माड़ मध्य हेउची। जहाँ फल गोटे मिनिट रे पागर परिवर्तन हेई धला आकाशरू सीधा कला किटिकिटी राति पलटि जाइछि। हाँ क्या घड़ गर्जन करी बिजुली मारुची तो घू घू हेई पवन मध्य बहिबार लागिछि। ता सहित वर्षा मध्य काचुची। आउ मात्र कईटा मिनिट रे पाग परिवर्तन हेई सारा भुवनेश्वर जेमिति अंधार करि देइछि। जाकु नै सतर्क रहुथिबे। जदि घरु बाहर को बाहरुचंती टिके सतर्क रहिबे कारण एबे भी मुंड उपरे आकाश रे घड़ करी बिजुली मारुची। हाँ दर्शक बंधु मात्र कईटा मिनिट रे बिति पागर परिवर्तन हेइछि। आउ उदुदिया खरारू सीधा कला किटिकिटी राति हो जाइछि। ता सहित एमिति घड़ करी बिजुली मारिबा सहित कुआपथर वर्षा मध्य काचिबार लागिछि। रिपोर्ट एवं ओडिया।